आज रे जमाना में आपां जठे जावां, जठे रेलगाड़ी हूं जा परा, चीलगाड़ी हूं जावां परा, मोटरसाइकिल ले जावां परा, गाड़ी ले जावां परा, साधन ले जावां परा, नेड़ा आगो ज्यूं है ज्यूं भी सुविधा रे अनुसार। लेकिन पुराना जमाना में ये साधन कोनी हा। कोई कने घणी रईसी ही तो घोड़ा हा, नहीं तो बळद छकड़ी ही, और वे भी नी हा तो लोग अठूं उठे पैदल जावता। 10-20 किलोमीटर तो एक साधारण सी बात ही, और अगर 40-50 किलोमीटर, 100 किलोमीटर, 200 किलोमीटर जावणो रेवतो तो लोग क्यां जावता कि एक गांव निकलता और रात होती तो वी गांव रे मांयने वठे रात बासो ले लेता, वठे जाण पहचान ले परान कर लेता। तो यां नी एक आदमी हो जिको आपरी रिश्तेदारां रे घरे हर साल जाया करे मिलण वास्ते, और वो कांई करतो, जावतो जण हर जगह भी वो फिक्स हो के भाई आज अठे आपां ने रात बासो लेवणो है, और पाछो आवतो जण के भाई अठे रात बासो लेवणो है, तो वो रात बासो वठे लेतो, रोटी जीम निकल जातो आगे कोई रे और घरे। पहले प्रेम भी हो, खाणो भी घाल देता और रात बासो लेवण वास्ते भी रुकण वास्ते कोई तकलीफ कोनी पड़ती लोगां ने, क्योंकि सभी लोग यां नी आवता जावता। तो आदमी एक आदमी रे घरे हमेशा ठहरतो आवतो नी। एक दिन वो वठे रेवे, ठहरे और रात रा सोवे और सुबह वठे बैठो रेवे। बी घर रे मांयने सामी एक औरत है, वा बिलोणो करती रेवे। बिलोणो करे तो बीरे मोटी मोटी आड़ फेरोड़ी रेवे। घरे वे जठे रात बासो लिया करे, वा पाछो आवती बेले उण दिन भी वो वठे रात बासो लेवे। वी घर रे मांयने जठे रेवे, वठा री वा औरत है जिकी आपरा धणी ने केवे कि यार वो सालो साल आवे, वो कणाई न कणाई आपने लपिंदो देन जाए। लपिंदो बोलो तो आपने समझ पड़तो है, कणाई न कणाई कीं आपणे घरूं चोरी वोरी करन लेन जासी करो। संयोग ने कोई नी टाल सके और संयोग एड़ो बणे कि वो सुबह उठ परो ने रवाना होवणो रेवे। वीरूं पहली बा है जिकी सुबह उठन बिलोणो, आपने ध्यान है सुबह जल्दी उठन लुगायां करती, तो वा सुबह उठन बिलोणो करे और बिलोणो करे बीरे आड़ बांध्योड़ी रेवे, आड़ रेवे मोटी, तो वा बिलोणो करे जणे बीरे वा आड़ अड़े, जणे बा आड़ ने खोल परी साइड में रख देवे। बा साइड में रखे और सब बिलोणो करता करता दिन उग जावे, जणे वा जावे कि भाई आपां भैंसो दूध निकालण लेने जावां। बा आड़ आपरे गला में घाल परी भैंसो दूध निकालण जावे, तो आड़ तो बठे भी कमाल करे। बठे भी बा दूध निकाले, आड़ घड़ी घड़ी, घड़ी घड़ी अड़े, तो बा खोल परी आड़ ने बठे रख देवे और भैंसो दूध निकालण लेने आवे, बा बी आड़ ने भूल जावे, बिण माथे भैंस बठे पोटो कर देवे, बिण बा आड़ दिखे कोनी, बा दूध लेन घरे आ जावे। घरे आए परी आवे जिते वो मेहमान है जिको आपरे सुबह सुबह निकल जावे वठूं। वा आए परी विलोणा कन देखे, आड़ कोनी दिखे विने। वा आपरे धणी ने केवे, मैं थने कियो नी रे हिडी काढ़िया, ओ है जिको कणाई न कणाई लपिंदो देन जाए थने। ओ देख आज है जिको आपणी आड़ लेन गयो परो, जा तू बीरे लारे जिको आड़ लेन आ। वी आदमी रे मन में आवे कि वो आदमी है तो कोनी एड़ो, पण अब आ लुगाई केवे कि आड़ गमगी तो और तो घरे दूसरो कोई आयो ही कोनी, तो करां कांई? तो वो बेचारो आदमी बीरे लारे लारे, लारे लारे जावे। अबे वाणे दोनां ने कोई 2-4 कोस रो फर्क रेवे, तो वो आदमी है जिको वठे पहुंच जावे। बठे पहुंचा बाद रे मांयने जो वो जाय परो बैठे करे जड़े वो घंटा भर ने लारे वो दूसरो आदमी आ जाए। बीने देखे जणे बीने लागे, वो समझदार आदमी रेवे, बीने देखते ही लागे कि हमेशा तो लारे लारे कोनी आवे, आज वो लारे क्यों आयो, कीं न कीं रफड़ो है करने। तो वीरे सामी जावे और बीने पूछे के रे भाई गनायता, कीकर आया हो? अबार तो मैं मिलने आयो लारे लारे। जण वो मुंडो नीचो करन बोले कि अरे कांई तकलीफ है जिकी बताओ आप मने, जो ठा तो पड़े मने। जण वो आदमी केवे कि तकलीफ यान की है गनायता कि म्हारे घरे कोई दूजो आयो कोनी, म्हारे घरे आड़ गमगी। तो वो जो आदमी वठे मेहमान बणन जावे हमेशा, तो वो आदमी के, आ बात इतनी है कि थाणी आड़ ही जिकी मैं लेन आयगो, आड़ मने बहुत पसंद आई, इण वास्ते मैं लेन आयगो, डिजाइन पसंद आई, बीरा किता रिप्या लागोड़ा जिका केवो जको मैं थाने पैसा दे देसूं, लेकिन आड़ मैं थाने पाछी कोनी दूं। तो वो मांयने जावे और बा जो रकम बतावे, बा रकम बीने दे परो न बठूं बीने विदा कर देवे। आदमी वा रकम ले परो आपरे घरे जा पवे और घरे जाए परो आपरी लुगाई ने केवे, ए बाला, तू की जिकी बात तो हाची है, वो वास्तव में आपणे घरूं आड़ चोरी करन लेन गयो परो, लेकिन वो चोरी करियोड़ी आड़ तो आपां ने पाछी कोनी दी, लेकिन बीरे बदले आपां ने रकम दे दी। समय गुजरतो जावे, कुछ महीना हेवे और आपने ध्यान है, बाद में पहली कांई करता, उकड़ी रो खात आपां खेत में नेकता। तो उकड़ी रो खात उठाए परो चौमासो आया पहली खेत रे मांयने नेकण वास्ते बीने उठावे, तो ज्यों ही कुंडा भरे तो भरता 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 बा कुंडा रे मांयने आड़ निकल जावे। बा आड़ निकले ने वीरो आदमी रो माथो खिसके कि वो आदमी चोरी कोनी करी तो आपणे पैसा देन क्यों मेल्या। बा आड़ लेवे और सीधो ही घरे जाए पर लुगाई ने कहे, ए बाला, थू है जिको कियो कि वो लेन आड़ रो, मैं कियो नी थने, वो मिनख कोनी एड़ो, पण देख वो नी चोरी करी तो भी आपणे पैसा दे दिया के। तो वा लुगाई केवे के नहीं, मने ठा है, आड़ तो मैं जिकी दूध दूवती, पछे तो मने याद आयगी, दूध दूवती, मैं भैंस रे लारले पाड़े रखी जको मैं बठी भूलन आयगी, मैं तो जाणियो कोई कुतड़ियो उतड़ियो ले गयो वेला, पण मैं आ बात केवूं तो थे मने हाका करो, इर वास्ते मैं तो आ ई कियो कि मैं अठी भूलगी, मने पछे याद तो आयगी, लेकिन आ बात मैं आपने झूठ बोली कर। वो आदमी मन रे मांयने बहुत बहुत पछतावे कि अरे आपां काम तो बहुत बुरा करिया कर। ने मन रे मांयने घणी गिलानी हुवे। वो आदमी वे रिप्या लेवे और बी आदमी रे गांव दिखीने जावे। पाछो बी आदमी ने घर दिखीने आवता देख वो आदमी सामी दौड़े और बीने केवे कि भाई, हमके तो मैं थारे घरे ही कोनी आयो, हमके कांई तकलीफ हुई, हमें पाछो तू क्यों आयो कर? तो वो आदमी बीने केवे, अरे भाई, तू है जिको चोरी करी कोनी, तो बीरे बाद रे मांयने तू है जिको मने आड़ रा पैसा क्यों दिया? तो आ जकी बात केवे, बा बात बहुत बढ़िया बात है। और बीने सुणन वो आदमी है जिको भी भाई थने कह देतो कि नहीं, मैं तो बठूं थारूं आ घरूं आड़ चोरी कोनी करी, तो थू कोनी मानतो, चार पंच भेळा करता और चार पंच कांई केवता कि नहीं भाई, घरे तो तू ही गियो, इर वास्ते चोरी तो तू ही करी है, इरे घरे कोई आयो कोनी, म्हारो कहणो कुण मानतो, इर वास्ते मैं भूंडो भी नी लागणो चाहूँ, क्यों मैं भूंडो लागतो और मने पैसा भी देणा पड़ता, तो इर वास्ते मैं होच्यो कि इने पैसा दे दां तो ओ मैटर अठे ही खत्म ही जावे करन। आ बात सुणन वो आगलो आदमी जो पैसा देवण आवे, वीरे आंख्यां रे मांयनूं पाणी पड़न रुक जावे। वो आदमी है जिको वी आदमी ने केवे, ठीक है, जो म्हारे हाथे गलती हुई है, वीरे वास्ते आपां एक इरी पश्चाताप करणो चाहूँ। तो बोले, कांई भाई, तू पश्चाताप कांई करणो चाहे? तो वो बोले कि मैं है जिकी म्हारी बेटी को संबंध थारे बच्चा रे साथे करणो चाहूँ। तो वो सामलो आदमी जो हमेशा बीरे घरे मेहमानबाजी करण जाया करे, वो बोले कि देख भाई, यान की बात है कि थारो घर तो रुलियोड़ो है, म्हारा घर ने क्यों रुलावे? मैं तो बठे आवतो जणे थारी लुगाई रा लक्षण देखतो, थारी लुगाई रे मांयने घर चलावणा लक्षण कोनी भाई, तो एक घर तो रुलियोड़ो, म्हारा घर ने क्यों रुलावे? एक काम कर, तू म्हारी बेटी ने लेन जा, जो थारो घर रे मांयने सुधार ही जाई। तो म्हारो केवणो तात्पर्य ओ ही है, पहली री रिश्तेदारी यान ही हेवती, लोग एक दूसरा रे घरे जावता, वां घर रो माहौल देखता और बी चीज ने देख समझन एक दूसरा रे घरे रिश्तेदारी करता। लेकिन आजकल तो आपां रिश्तेदारी करण वास्ते दो आदमी जावां, बच्चा ने देख लियो, घर देख लियो, मोटो है, वो है, अब बच्चा रा कांई लक्षण है, वाणे घर री कांई परिपाटी है, वे सब चीजां ने आपां देखां ही कोनी। पैसा है कांई, बस घर रा बंगला मोटा है कांई, वा चीज देखन आ जावां। बाद रे मांयने आज आपां ई समय रे मांयने देख रिया हां कि रिश्ता कांई हद तक रिश्ता रे मांयने दरारां पड़ री है, रिश्ता टूट रिया है, तो इर वास्ते जिम्मेदार आपां लोग भी हां, क्योंकि आपां बी चीज रे मांयने तहकीकात कोनी करां, आपां रिश्तेदारी रे मांयने जावां कोनी, आपां रिश्तेदारी रे मांयने जित्ता ही जावां जित्ती आपां ने जरूरत है। तो भाइयां, पहली रे जमाना रा लोग रिश्तेदारी ध्यान करता, देख रेख करता, जावता करता, 2 दिन 4 दिन रुकता करता। आजकल तो आपां सगाई करने जावां तो 2 घंटा में सगाई करन आ जावां, रात कोनी रुकां। तो रिश्तेदारी मांयने जो रिश्तेदारी करां, वीर मांयने अगर आपां देख रेख करांला रिश्तेदारी तो लंबी निभेला और चार आदमियां री बात सुणांला, चार आदमियां रो मन लेवांला, तो अच्छी बात है। ए हा आपणे पहली रे जमाना रे मांयने रिश्तेदारी करना और लोगां ने एक दूसरा ने पहचानना तरीका, ये सब चीजां आपणे आज विलुप्त हैगी है। ये सब चीजां ने परिपाटियां ने आपां जीवित राखणी, नहीं तो आवण वाला आपणा समय में आपणा बच्चा ये सब चीजां ने जाणे ही कोनी। आपने म्हारो वीडियो क्यान लागो, अगर अच्छो लाग्यो होवे तो लाइक करज्यो और वीडियो ने शेयर करज्यो। और अगर आप यूट्यूब देख रहे हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और फेसबुक पर है तो मेरे चैनल को फॉलो करें। बहुत बहुत धन्यवाद सर।